बंजारा व्हिडिओ देखे सारू सुनील राठोड ढोलकी वादक ये यूट्यूब चॅनलेन सबस्क्राइब करो, लाइक करो, कमेंट करो, शेअर करो। चेतन शक्ती, हा, जगद्गुरु सेवादास महाराज। वा रे वा। आजेरो कार्यक्रम, हा, स्वर्गवासी हमार नानी दगडाबाई पुरा चव्हाण इंदून जान आज 12 दन वेगे। साधू संत केमेले छ मेरे सज्जनो, पाण्याआधी बांधावे पाळ, मरणाआधी जिंकावे काळ। तर काळ जिंकेर जमानो सुरेश महाराज आंगड्या चलगो। आब हानू छेनी। पाण्याआधी बांधावे पाळ, मरणाआधी जिंकावे काळ। काळ। ई आंगेर वात वेती, आबेर छेनी। हा, आब जर तारकन थोडा घणो वी तो तार सोय छ, न तो छे। तर मेरे सज्जनो, हा, आजेर 12वो दन छ, सवारे 13वो छ, आजेरो नामदान, सवारे अन्नदान। तर मेरे सज्जनो, साधु संत केमेले छ, क्या लेकर आया था जगत में, क्या लेकर जाएगा? मुट्ठी बांध कर आया था जगत में, हाथ पसारे जाएगा। तर मेरे सज्जनो, काई बंगला गाडी मारी काई जरी कमाया तरी बी, से छोडतानी एकलेन जाणू छ, एकलेन। जगद्गुरु सेवालाल महाराज की, अवतारी जेतालाल महाराज की, महान तपेश्वरी रामराव महाराज की, परम पूज्य योगानंद महाराज की, लक्ष्मण चैतन्य बापू की, काशीनाथ नायक की, वसंतराव नायक की जय। तोन हाक मारू भरोसणा मावेरा, ए गजरा देले। तोन हाक मारू भरोसणा मावेरा। हा, हा। तोन हाक मारू विनवारी मावेरा। हे। हाक मारू तू हाक साळली हो रे। हे भरोसा मावेरा। हाक मारू तू हाक साळली हो रे। हे भरोसा मावेरा। बानी रखाड बेटी मंडळी रे हो रे। ए विनावाळी मावेरा। बानी रखाड तांडेवाळे रे हो रे। हे सामका बावेरा। खोळो मांडू छू खोळो भरानी हो रे। Hello, hello. हे भरोसा मावेरा। खोळो मांडू छू खोळो भरानी हो रे। मंडपेवाळा मावे आले। हाव, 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 हाव। Hello. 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 नात्या पोता आवडा परिवार छोडताणीन मार नानी स्वर्गवास वेगी। मार नानी चले गी, नवल छेनी, ये मंडपे माई चकत जायवाळा छ, चकत। ढेर कमाली सा बंगला गाडी रे, कोनी मरेवाळा बाप याडी। ढेर मोलाली सा बंगला गाडी रे। ढेर कमाली या बंगला गाडी रे। ढेर कमाली या बंगला गाडी रे, कोनी मरेवाळा बाप। ढेर मोलाली या बंगला गाडी हो। हा, ढेर कमाली या बंगलान गाडी रे, पुन्हा मळेवाळ छेनी बापन याडी, बापन। आता ये तांडेमच कोनी, आपण दुसरे गामेन सुद्धा बंगला लेलिया, दुसरे गामेन खेतारी लेलिया मेरे सज्जनो, पण याडीन बाप पुन्हा मळेवाळ छेनी। कोट्यवधी रुपया जर खर्च करिया, तो याडी बाप मळेवाळ छे, मळेवाळ। तीन बेटा वाजी दिसा भेना। आवडा परिवार चलेगी छोडाना। याडी बापे बिना भेना वाघाडी रे, कोनी मळेवाळा बाप। ढेर कमाली सा बंगला गाडी हो, कोनी। तीन भाई दी जावजी भेना। आवडा परिवार चलेगी छोडाना। वा, वा, वा। याडी बापे बिना भेना वाघाडी रे। ढेर मोलाली या बंगला गाडी रे कोनी। हा, हा। सारी मोलालिया। हा, तीन बेटा, हा, तीन भाई दीच भेना, हा, सारी चलेगी अर्पण करन। हा, पण याडी बापे बिना भेन वगाडी, भेन। भेन साटा तोडिय। एखादी, हा, कलेक्टर जरी भाई विय, तो भाई कन करे आशा करायला छेनी, भाई तोन आवडी पगार छ, मन 1000 रुपया मिनार द, हाई भेन कनाई केवाळा छेनी। कारण केरे छा मेरे सज्जनो, ढेर कमालिया बंगला गाडी रे। ढेर मोलालिया बंगला गाडी हो। याडी बापा घरेरी कल्ला बाप। सारी घरे पार ओरी गला बाप। अब घरे न लागी कवाडी रे। ढेर कमालिया बंगला गाडी रे। नी बापन याडी। याडी बापा घरेरी कला बाप। बाल बच्चा परा ओरी गला बाप। अरे वा। बंद वेगी घरेरी कवाडी रे। ढेर कमालिया बंगला गाडी रे। बापन याडी। हा, हा। याडी बाप घरेर कलप। बाल बच्चा पर उंदरी गलप। हा, अब घरेन लागी कवाडी रे। पुन्हा मळेवाळा छेनी बापन याडी, बापन। ये भजने बद्दल हमारे बाबाराव, हा, थावरा चव्हाण, रामदास चव्हाण, हा, हा, रामदास चव्हाण, ये हमारे भेनोई सामती 21 रुपया देरमा धन्यवाद। चालू कार्यक्रम में शुरुआत। तर मेरे सज्जनो, हाँ, जिंदगी मिली सोने की, बार बार नहीं आने की, एकना बात चलेगी। बात जबान से, कमान तीर से, आत्मा शरीर से, एकना चलेगी, बात होटो आयेनी। हाँ, ढूंढे तो मळेवाळा छेनी। कोटीती रुपया जर खर्च करिया, हाँ, मार नानी कतरे शिक्ष, मार मामा तिनी कतरे खर्च करिय, तो होटो लाभेवाळ छेनी, लाभेवाळ। ढेर कमा लिया बंगला न गाडी रे। ढेर मोला लिया बंगला न गाडी हो। काई मांगेनी भेना भाईना। सण तेवारेन करच ध्यान। दवाळीन मांगतो न साडी रे। ढेर कमा लिया बंगला न गाडी रे। काई भेन मांगच रे तोना। ए हीरा। काई भेन मांगेनी। हा। 50 एकर जर जमीन बाप कमा नाको विय, पाच भाई विय, 10-10 एकर भाई एटा पाडन ले लिये, साट्टा तोडेवाळेन दे दे भेन। कनाई केवाळ छेनी भ्या, मन उमज एखांदी कर दो करन। ऊ साट्टा तोडन खाये, पण भाईर नाम करिये, भाईर नाम। खाली मांग दवाळीन साडी रे। ढेर कमा लिया बंगला न गाडी रे। हा, भेन काईच मांगेनी। हा, गरीबी वे, फुटकी वे, तुटकी वे, साटा तोडती वे, बरास खोडती वे, साटा तोडती वे। हा, तरी बी मार भेन डायरेक्ट भाईरोज नाम लिये। हा, ओर बापेरोज नाम लिये। पण जो घर जेर घर वसरी छ ओर नाम कनाई कोनी लिये। भजने बद्दल हमार मोटो मामा अंकुशपुरा चव्हाण, ये हमारे मामा समधी 100 रुपया देरमा धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। तर मेरे सज्जन, भेन अत्री एकदम परंचाळ मनेर सा भेन कनाई मांगेवाळा छेनी। एखादी गरीबी भेन रे साटा तोडेर जाग जरी विय। हा, साटा तोडतू तोडतू जर दवाळी आई विय। हा, तरी बी ओर भाईन तू कराती रिसागो रे मारवाडीच करन किय। हा, दवाळी गोबरेर पूजन करिय। हा, वो भाईरज टांग ऊंच विय, हानु भाईरोज नाम किय। गळो जर पकडिय, मारा रे मारवाडी विराज किय। हाई भेन छ हाई। ढेर कमा लिया बंगला न गाडी रे। ढेर बना लिया बंगला न गाडी रे। याडी बापा बांधा मेले घर। ओ बहु दोरो छेनी विचार। याडी बाप येलाती घर बंधाय। हा। वंदु वो घरेम रेर उंदुर विचार छेनी। हा, बेटा। हम भार राछा। हम कोटार माई राछा। डोकरार कोटान पोतार गेट। हा, वो डोकरान बाटी शेती लेट। जास्त कमायवाळे डोकरान बाटी शेती लेट मळछ। पण उई डोकरा बेटार बदनाम करेनी का की बा म कूछू तो तांडेवाळेम आब जाव जाब। तोला जन्म दिने छा आंगाडी रे, कोणी मार बापा। ढेर कमा लिया बंगला न गाडी रे। दुसरी बस। हा। शंकर चव्हाण, ग्रामविकास अधिकारी, श्रीराम तांडा इंदु समती 100 रुपया। यमुनाबाई रामराव जाधव, ए याडीर मोठ बेटी इंदु समती 100 रुपया। काळू राठोड, खडकी तांडा, याडीर भाई इंदु समती 40 रुपया देमा धन्यवाद। याडी मर्यामा सेवा भाया हरोबर रखाड। देर कमालिया बंगला न गाडी रा, कोनी मारे बापा। देर कमालिया बंगला न गाडी रे। याडी बापा थारा बेरा वेगे। साडू साडू पामणो आवगे। उंदुरो अधिकार आंगाडी रे। देर मोलालिया बंगला न गाडी रे। हा, याडी बापेर इस्टेट छ। हा, याडी बापेर इस्टेट छ। पण वो पामण हकदार कोण ज्यादा छ? कोण छ? मार डोकरी एक दन मन केनाकी। हाव। सुरेश महाराज। हाव। टोकवाडी जत्रा भराव छ। भराव, भराव। मग लागो मार डोकरीन बरोबर बेसतानी वर वात छ। अन पुन्हा जसे की शरीर वर वातेरच। हाव। मग लागो बाई तू बेसतो आणि मग तू आजो मत। लेजो, लेजो, लेजो। तार जणीन बसारन लेजो। हाव। मग बाई अंधारेर वाट छ, रतोळा जत्रा भराव छु। हा, पळ, पळ जाई। 10 वाजेती पर। मग तू आजो मत, कोनी, कोनी के लागो, वर बाप गाडी दराज के लागो, वन बसारन लेजो। लेजो। पण मग जणीन बसारन ले जार कट करनाको। हाव। अन मै भी जारो कॅन्सल करनाको। डोकरी परबाती मन तो छोड दिनी अन मार जणी लार लागी। घाल दिनी नी के लागो मार छोरान। हाव। मार छोरान औषध घाल दिनी के लागो। हाव। न तो मार छोरा आंगड्या वसो। येतो कोनी। आब वसो येगो। आब काई करीची? ना विलाजेती डोकरी रात्री भली वाते गळणू पडो। हा। पण म केरो छु, वो डोकरी काळीर धुळेती मातो धोई, हा। जांभळेती मातो धोई, हा। अन आबेर बोडी पाच पाच शॅम्पूती मातो धोई, वो डोकरीर पेट कमी बळे का? घणो बळच। पण वो खेन क्याळीस। तो ना। हा? अरे, वाटेन जर जावर, बाटरी कोळ जर लाभ जाव, तो पगू पडन बाटरी कोळ वटाव। हावा। सुरेश महाराज, बाटरी कोळ पगू पडन वटाव। उई वटाव। हमार बाई खपा खप टेम्पो वाल्याने वेचरीस। हावा। टेम्पो वाला। दादा, काय भाव घ्याल? बाटीर किंमत करीच बाटीर। काय भाव लेरोची? पण बाटी मळे सारू, हा, म्हणजे काही का तरने को लीलता डुबने को, हमाकन लीलताच रे की कोनी? एकमेकेर मर्यादा छेनी। आंगेर साळो मंग्या जर आजाव, जर हातेम तंबाखू येतो, मसळतू मसळतू हेट छोड द। आबेरो पट्ट्या मसळतू मसळतू गोक नाको, आपण का गो करूची रे? ही मार माहिती खोसन खावच खोस। मग करण गो करूचू। मग आत्री टेम आपणे पर आवरीची मेरे सज्जन, करण केरेचा। हा। धीरे धीरे वेळा चाली जाय रा। ए हा। जे जागे रे तारे जाय रा। आहा। धीरे धीरे वेळा चाली जाय रे। धीरे धीरे वेळा चाली जाय रे। धीरे धीरे वेळा चाली जाय रे। धीरे धीरे वेळा चाली जाय हे, से जागे रे दारे। हा। बोलता बोलता मारकंदी शब्द रे शब्द घेणू, तो माफ करो अशी विनंती करू तमार पाव दर्शन लेताणीन। हा, मार छोटोसो कार्यक्रम मारे परता म बंद करू छु। आणि जेरो नाम किय, वो आन बोलिय, अशी अपेक्षा बाळगूछू आणि मार कार्यक्रम बंद करू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।